जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सबके स्वागत है मोर वीडियो में। तो संगवारी हो, अभी हमन हा रेडी हो गए ना। देखो, शाम के बजे 4 बजे बर 5 मिनट कम है और हमन अभी हो गए हैं रेडी। रील बनाए हैं संगवारी हो बहुत सारा, इंस्टाग्राम में आप मन जाके देख लो। अउ ये देखो, मोर सन मिले बर आए हैं, मिले बर नहीं आए हैं, इंचा घूमे बर आए हैं, मोर रहे बर आए हैं। मोर ननद मन हा कल के आए संगवारी हो, तो अभी शाम होइसे तो घूमे बर जाबो हमन हा। ये मैडम तैयार होत हे, एक झन हा झाड़ू करत हे। भाई के कहा थे, तो चलो ठीक है, तैयार होही मन हा तब मिलबो, मैं हा हो गए हूँ तैयार। और घूमे बर एकदम मस्त वाला जगह जावत हन। तो ठीक है, आप मन हा आगे ब्लॉग में बने रहो और देखो भाई पूरा ब्लॉग ला, ठीक है। दिन भर धूप करे के बाद में अभी मौसम अपन हालत चेंज करे, तो आप पीछे से दिखात हंव। पूरा कड़कती धूप के बाद में अभी मौसम थोड़ा से चेंज होए संगवारी हो, ये देख, थोड़ा बादल छा हे, तो थोड़ा राहत लगत हे। असन दिन भर इतना गर्मी और धूप कि का बताए। ये बेचारी मन हमर घर आके परेशान हो गए ना, एकदम धूप में गर्मी लागथे कथे मन हा। हमन ला नहीं लागे संगवारी हो, रहे रहे के आदत हो गई त, अउ ए मन ला नहीं, अब्बड़ के गर्मी लागत, गर्मी लागत कथे। और देखो थोड़ा मौसम चेंज होए तो चलो जाबो घूमे बर। चलो, बड़ी बेटी तको तैयार हो गए। दिखान बेटी, मुड़ वो दिखान बेटी। ये देखो, ये देख, मोर दतली बेटी तैयार हो गए है। और मोर बेटा है, ते डीजल धर के जाहूँ कहा। अरे, ए दादा, पटक डरिस रे। कहाँ जा, मंदिर जाथो का? हाँ। ये मन मंदिर घुमाए बर लेगत हो, और संग में तहु मन चलो संगवारी हो, जे मन देखत ते मन है। और नहीं, अभी मौसम ला देखा दे तुम्हारा पीछे करके। निकले हैं तो अरे, उसने नहीं दिखे माता। दिखथे ना माता। अरे, इसे बैक करके। बैक करके। संगवारी हो, मौसम देख सकते हो, एक तरफ पूरा ऐसे वाला बादल है, साफ वाला मौसम है वे दे, और एक तरफ देखो, बस इतना में ही मतलब बादल छाए हवे। और ए तरफ भी ये देखो, और पानी गिरही कि नहीं गिरे तेकर पता नहीं है, काबर कि इतना गर्मी है दिन भर, बहुत ज्यादा गर्मी। पहुंच गए हैं मंदिर में, लेकिन ये मंदिर लॉक है, तभी नहीं जावनी है। हाँ, चलो ना, उधर वो वाले में जाबो। तो वो पार के जाबो। अभी बंद है यहाँ। नहीं, दिन भर खुले रहते। हाँ। तो घर में तो नींबू है और पानी भी है, पी लेबे घर में। नमक भी है, शक्कर भी है। तुम्हारा बने लागत कि नहीं लागत हमारे घर आओ तो? अच्छा लागत। हमारा तोला बने लागत कि नहीं लागत? लागत है। पहुँच गए मंदिर में और अभी तक के ना मैं कम से कम कई बार आ चुकी हूँ, लेकिन मंदिर के अंदर आज पहली बार जाहूँ संगवारी हो। मतलब ऐसे हमन टहले बर आना तो रोड से देखा नहीं थे, रोड में आथन था और अंदर जाए के मौका कभी नहीं आए रहिसे, माता के दूर से ही दर्शन करना मन है। तो चलो आज चलथन, चप्पल निकाल बेटा। जय माता दी। हाँ, ए परी, ए परी ले कर। अरे। मम्मी, मोला। हाँ, रुक, रुक, बुआ करवाही। शिवम भी जी, घंटी बजा। अब मोर बारी। सुबह सुबह आरती होथे ना, पूरा हमर घर तक सुनाई देथे आरती का आवाज ह। बहुत ही सुंदर मनमोहक आरती होथे माता रानी के। देखो, अपन भी दर्शन कर लो संगवारी हो माता रानी के। आरती के टाइम आ रहते ना, तब अच्छा लगे रहतिस, लेकिन मौसम खराब होथे तेकर सेती हमन जल्दी आए हन, नहीं तो आरती के टाइम I रहते। संगवारी हो, एती हवे राम, लक्ष्मण और सीता मैया है। कितना सुंदर दिखत ना। और ये तरफ है जगन्नाथ। अभी 27 तारीख को, 27 तारीख के होथे का जगन है, 27 तारीख के हवे रथ यात्रा। हाँ, ये भगवान के होथे, ये भगवान वाला निकलथे मतलब। और ये शिवलिंग। महादेव। बोलो ना, चलो। बोले बर नहीं दिखते हे करत हे। ये दे संगवारी हो, अनसुईया देवी ह अपन मन की बात ला भगवान जी ल बतात हे। मतलब नंदी महाराज ला बोलबो तो शिव जी अगर पहुँचही बात ह, ऐसे कहे जाथे। तो अनसुईया जी अभी बहुत दुख में हे, ओहा अभी एक हफ्ता पहले ओकर एक झन भाई रहिस, एक झन नहीं, भाई रहिस हे, तेकर एक्सपायर हो गे संगवारी, ओकर भाई ह। तो बहुत दुख में बेचारी हे थोड़ा। ठीक है, सेती बुलाए हम यहाँ हमारे घर। ये देखो, मोर बेटा तको मस्त हे। जय करत हे ना बेटा। अच्छा लगे शिवम, मंदिर आए हस त अच्छा लगे बेटा। बहुत दिन बाद हमन मंदिर आहन। नहीं, हमन भी बहुत दिन हो गए कहीं कोई मंदिर नहीं गए रहे। हाँ, अब ए तरफ पता नहीं, सब कर मन के रहे वाला होही। ओती हो गे। मंदिर जाए बर लइका मन ज्यादा एक्साइटेड रहिथे ना। अच्छा, हनुमान। हनुमान। देखो, पीछे हमर कॉलोनी दिखत हे। एकदम अच्छा लगा संगवारी हो यहाँ के। मोरो भी लगाहूँ। आरती होत रहिस ना दोपहर को। नाचथे। अभिषेक बच्चन टाइप थोड़ा दिखत हे। तो चलो संगवारी हो, दर्शन होगे, अब जाबो हमन ह घर। अरे प्रसाद। हाँ। भैरव, काल भैरव। अरे, आ चलो जाओ, जाओ, घर जाओ, आओ। तो माता के दर्शन होगे और ये देखो प्रसाद। संगवारी देखो, मौसम खराब रहिस हे, अभी देख कितना चकाचक धूप। दादा रे, इतना धूप हे। और पानी भी टिपकत ना, बूंद बूंद टिपकत हे। अबे अरे, हमर घासीदास बाबा जी के मंदिर तो नो हे, मतलब स्तंभ, जैत स्तंभ, जेला हमन जैत खाम कथन। घाम होए हे, पानी टिपकत हे। ये दे, पानी टिपकत हे। चलाओ। हो, ये दे बन गे हे खाना पीना हा। ये दे चावल, रोटी और बने हे आज लौकी और चना की सब्जी और ये दाल हे और ये देखो सलाद। बहुत दिन बाद में दिखात हूँ आप मन ला। पहले ना अब्बड़ के कमेंट कर दे कि खाना पीना दिखाथे, ऐसे करके तहन घर के मन थोड़ा शिकायत विकायत करे ल धर ले संगवारी हो, तो ना नहीं दिखात रहे हो, तो आज दिखाए बहुत दिन बाद।